चल दई, घर बूता त हो गे हे, अब आगी आगी बुगी बार लेतेंव, आगी उगी बारे बर तो बार लेतेंव। आय, साग पान तक कहीं नइ हे। आज अंडा खाय के बहुत शौक लगत हे दई। आई, पइसा तक नइ हे, अंडा के पुरती ने। आई, चल, देखे जाही, पहिली अंडा लेके ला लेथंव, है नी? ओकर बाद में बाकी जुगाड़ ल मैं बाद में करहूँ दई। चल दई, एकन दुकान ले अंडा लेके आ जाथंव। आई, ए दे दुकान आ गेंव। आई, कोन हे दुकान वाले गा? तोला नइ दिखय, एतेक बड़े डोकरे। आई, आई, अब का हे गा, सियान सामरथ आदमी हों, हाँ, हाँ। आँखी कान ह बराबर दिखे नी धरे, थोड़ा झकथे गा। हाँ, हाँ। ए, अंडा हवे गा? हवय, अंडा हवय, हमर दुकान में सब चीज हे वो। अंडा हवे? नहीं त का कहाथस, नहीं सुने हस का तैं? नहीं त का के अंडा बेचथो गा? कुकरी के, कुकरी के। कुकरी के अंडा? हाँ। आई, कुकरा के अंडा नइ हे गा? वो पारथे। आई, कइसे गोठियाथस? ठीक तो कहाथंव, कुकरा अंडा पारही कभू? आई, हमर परदेस में, हाँ। आई, कुकरा मन तक अंडा पारथे गा। तुम्हर वो कौन देस के नइ जानंव भइया, हमर वो कुकरी के अंडा मिलथे, का कहना तेला बता। ताजा हे त बासी हे गा? ना, ताजा ही अंडा मिलथे गा, कुकरी के ताजा अंडा मोर इहाँ। देख भाई, घोलहा वोलहा होही नहीं त उल्टा सीधा हो जाही। अब ओकर भीतर में घुसरे हंव मैं, का मैं जानहूँ मैं? आई? ओकर भीतर में घुसरे हंव वो। वइसे नइ कहंव गा। हाँ। त दू ठन अंडा दे देते कहिथंव। 12 रुपया पड़ही। आई? 12 रुपया। 12 रुपया पड़ही? हाँ। आई, दूसरा दुकान में 10 रुपया में देथे। आई, अउ तैं 12 रुपया कहिथस गा। तैं जा ओकरे दुकान जा। आई, नहीं, वइसे नइ कहंव बाबू। दिन भर होगे तोर काय कचर कचर। देख ना फूफा, आज कब के एक झन ग्राहक हे तो आज नहीं, एक पहिली बार तैं ग्राहक माथा चाट, तो नइ लेना तो जा। ले, दू ठन दे दे न बाबू। 12 रुपया पड़ही। आई, ले ना, दे दे न बाबू। दंव ना। दे, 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 दे। कुकरी अंडा देथंव, कुकरी अंडा। अब दे ना, अब कुकरा नइ हे कहिथस, काम ला उही कुकरा अंडा नइ मिलय गा, कुकरी अंडा मिलथे, कुकरी अंडा। दे, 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 दे। एक। एक। ये दू। एम डाल के देख, देखे दे। ये। हिला उला के देख ले। सुन ना गा। हाँ। एकर ले कन बड़का वाले नइ हे गा? चाइना? चाइना वाले। चाइना जा न, चाइना, आने देस जा। टारगाल कर हल कर हा गोठियाथस तो ले खुसेर दे झिल्ली में। एक तो दिन भर होगे माथा चाटत, दू ठी अंडा बस लेना हे। ये ले। के पइसा होही? 12 रुपया। सुन ना बाबू। हाँ। ए ले 10 रुपया। अउ 2 रुपया ला? ना, 2 रुपया ला दे, मोर अंडा ल दे पहिली। दूहूँ बाबू। नहीं, दे, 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 दूहूँ नहीं दे। चंदवा, भगवान कसम खा के कहाथंव, तो 2 रुपया ला खा के मैं डरूं, दूहूँ बाबू, दूहूँ। कब देबे उधारी? तो नान अकन मोर दुकान। अउ का हे बाबू? हाँ। हमर मन के ना, हाँ। अभी पेंशन आई नइ हे, पेंशन आही, हाँ। तहन मैं तोर 2 रुपया बिद्दा कसम खा के कहाथंव बाबू, दे दूहूँ बाबू। अब नहीं देन डोकरी त सोच ले। हाँ, हाँ, ले ठीक दे दूहूँ बेटा। नहीं देबे ना। तोर पइसा भला नइ खांव बेटा। हाँ। हैं? जेतना कमाई नहीं तेतना पुतगौनी पहुँच जाथे जे मेरा। ले मैं लाख दे दूहूँ बेटा, जब करे उधारूच करथा जाओ। ले चल दई। आई, अंडा ला त लाय बर ला डरे हंव, एकर बर कहीं प्याज तक नइ हे, एको ठन आलू तक नइ हे, का करों भगवान? ये अंडा भला कइसे करहूँ, घर में तो कहीं सामान नइ हे। आई, चल दई, ये अंडा रख लेथंव, एक कन परोसी घर जाके एक ठन आलू अउ एक ठन प्याज ला लेथंव मांग के दई, तभे त रांधहूँ या। आई, अंडा ला त लाय बर ला डरे हंव, अउ घर में कहीं सामान नइ हे। चल, परोसी घर जाहूँ, चल तो, एक कन आन दे, परोसी घर ले। चल ना, घर में कोनो नहीं। कोई नहीं का? लबारी मारत हस? अरे, कोनो नहीं हो, तभे तो लबारी मारत हस ना? नहीं मारत हंव मैं लबारी। पापा कहाँ हे तोर? सब गाँव गे हे भाई। सही में ना? हाँ। अच्छा। अच्छा, अच्छा, अच्छा। ए बुधारू, बुधारू, आत गा एक कन गा। आ तो। काय हो? तोरेच करा आय रहेंव बेटा। हाँ, बता, बता। एक ठन बूता लेके आय रहेंव। हाँ, बता ना ता। तो का हे ना बेटा, हाँ। एक ठो मोला प्याज दे देते एक पीस, अउ एक पीस आलू दे देते बेटा। दुकान ले ले ना, वो तो दुकान हे वहाँ। अब ले ना बेटा, अब का हे मोरो कर पइसा कौड़ी कुछू नइ हे, अउ घर में कहीं साग पान नून तेल तको नइ हे, अउ रांधे गढ़े कहीं साग भाजी नइ हे। मैं मोर पेंशन आही नहीं, हाँ। पेंशन आही, तहन लुहूँ तहन तोला वापस कर दूहूँ बेटा। नहीं, तैं हर बार अइसनेच करथस गा, मैं नहीं दंव मैं। नहीं बेटा, हाँ। आय, बाप की कसम खात हंव बेटा, मैं कसम वसम मत खा तैं, हाँ। मैं जानत हंव, चित्त हीन हस तैं, तेला जानत हंव वो। मैं वइसा नइ हंव बेटा, हाँ, हाँ, हाँ। मैं काकरो नइ खांव रे। हाँ, वो तो दिखथे। हाँ, जूठी बरोबर आ जाथस, सबके घर में जाथस। तभे ना भगवान ह तोर मूछा ल भग भग ले जमा दे। आई, ये तो प्राकृतिक देन हे रे, हाँ, प्राकृतिक देन हे। दे दे बेटा, एक ठो मैं वापस। माई लोगिन ले देथे लो। दे दे बेटा, एक ठन दे दे, अतिक बन डोकरी ढाकरी के आत्मा ल नइ कर पाए रे। हाँ, नहीं दो। एक बार आथस तैं, हाँ। आई, एक पीस आलू दे दे, एक पीस प्याज दे दे। कुछ नहीं मिले। नहीं दे? हाँ, नहीं मिले, चल। दे दे रे बेटा, दे दे रे। नहीं दो, कह दे ना। नहीं दे? नहीं दो। नहीं दे? नहीं दो, नहीं दो। रुक, अभी काय देखे हंव? का देखेस तैं? वो कोन टूरी? रा, तोर ददा ल आन दे, मैं अभी बतात हंव। नहीं, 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 दाई, देत हंव, दाई। नहीं, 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 मोला दाई, नहीं। दाई, रुक ना, लात हंव। का चाहिए, का चाहिए, बता। नहीं, मोला कुछ नहीं चाहिए, बेटा। दाई, दाई, सुन ना, सुन ना, सुन ना। आए। प्याज कै ठो चाहिए? मोला एक पीस चाहिए रहिस। आलू? एक पीस आलू चाहिए। ले, मैं एक दू ठो लात हंव, ठीक? नहीं, रहन दे बेटा। दाई, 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 सुन ना, सुन ना, सुन ना। आए? सुन ना, आए? सुन ना। ले, जा। प्याज लात हंव, हाँ। अउ कोनो ल मत बताबे, हैं? हाँ? कोनो ल मत बताबे। ले, चल, चल, ठीक है? देखत हस, हैं? सोच, सीधा उंगली से घी नइ निकले कहिथे। ए, कहीं नहीं कहा, ले जा बेटा, हैं? ले जा। नहीं बतांव बेटा, नहीं बतांव रे, मोर राजा, दुलरवा बेटा, त सुन तो बेटा। हाँ दाई, बता ना। अउ कहीं कुछु मांगे बर आहूं, देबे नहीं बिल्कुल बेटा? दहां, बिल्कुल, बिल्कुल। देबे ना? तोला दहां दाई। ओ पैसा कौड़ी के बात करत रहे हंव बेटा। नहीं, ले ना, ठीक है। ले जात हंव बेटा, हैं? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले, ठीक है। डोकरी हा का का जान डरिस। बतावय मत ददा ला। ये गांव के डौकी डौका मन मूछा वाले डौकी से पंगा ले हे, एक एक झन से निपट लूं दाई। आई, साग पानी के तो जुगाड़ पानी हो गे, सब्जी तो दूनों टाइम बर पुर जाही दाई। अभी रात कुन गोहूं गोहूं ल खा लूहूं, अउ काली जुवार तक गोहूं गोहूं ल खा लूहूं। फेर आई, साग पानी जुगाड़ हो गे हे, नहाए बर साबुन तक नइ हे, मंजन तक नइ हे, अउ कपड़ा लत्ता धोए बर निरमा उरमा तक नइ हे दाई। कइसे करंव, का करंव? चल, ओकरो जुगाड़ पानी होबेच करही। चल, जाके तहू देख लेथंव दाई। ते कइसे देरी कर देस बहिनी आज? अरे का बता दीदी, घर के काम बूता म ओ ले चला जल्दी नहा लेथन। अरे तोर भांटो करा मोर जी हलाकान हो गे रहिस हे। कइसे दीदी? अरे ओला सुबे ले कहात रहे हंव, मौसम थोड़ा खराब हे जी, जल्दी नहा ले, जल्दी नहा ले करके, हाँ? ओ नहाएच के नाम नइ लेत रहिस हे। ए, जड़कुरा भांटो। अरे अब्बड़ जड़कुरा हे। अउ का कथे जानथस तो ना मोला? अरे पगली, आज मैं देश के लिए कतना बचत कर देंव कथे, ले बता। पूछेंव मैं का चीज बचत करेस वो अइसे करके। अरे दो दो डब्बा पानी ल बचा दे हंव। कतना काम हे ते का जानबे भोकवी कहाथे, ले बत्ती बता, ए तो बाल्टी बचाए कर। सही बात। ये नहीं कहाथे जाड़ में मोर हिम्मत हा, हाँ, टोटा हा, कांपत हे करके। हाँ, हाँ। अरे भारी फेंकू तो जीजा हो। सही बोलत हे दीदी। आई दीदी, काय? आज अब्बड़ जाड़ लगत हे ना? हाँ, मौसम बदली हे तेकर सेती। नहाए को मनो नहीं करे वो। हत रे पगली, नहाबे नहीं त कुछु में मन भी नहीं लगे रे पगली। हाँ, बने कथस। आई, कहाँ जात हो बहिनी हो? आई, नहीं दिखा का तोला? हमन नहाए जात हवे। कइसे बोलथे दीदी? कहाँ जात हो? के पूछ परेंव यार। त हमू मन तो कहात हन, नहाय ल जात हन, तोला नहीं दिखत का गा अइसे करके? तेहा वो कहिथस, तेहा गा कहिथस कइसे? एक ठन ला गोठिया करो वो। त गा ला गा नहीं कबो त का कबो आय? आई तरिया जात हो यार। तो तोला दिखाई नहीं देथे। नहीं, त पाई, त गाँव घर में कन पूछ परेन, त का हो गया? बोलो, उ राया सन गोठियाथस। त बने गोठियाए कर समझे, तोला गोठियाथन ना, हमरा सोचे ल पड़थे। का तोला गा कहन या वो कहन? काबर ते तो दोनों के बीच में रह गे हस। आई, मैं बीच के हो गया, कइसे करबे भगवान? हाँ, मोला उसने बना देत, कइसे करबे रे बहिनी? ले, जाव दाई, चल महूं बूता काम ला कर डरे हंव, हाँ। महूं तरिया जाहूं दाई। हमें मन सन जाबे? नहीं, तुहर मन सन कोन जाही, रानी दुखाई मन सन या। ते रानी दुखाई रे बच्चा। चुप रह ना। उतरे में दिक्कत होथे वो, सियान आदमी देख के। सियान हो अपन आपका। कइसे करबे? जवान सब। सियान आदमी बन गए। आई, चल दाई, तरिया जाए बर तो जात हंव, अउ मोर कर निरमा तक नहीं हे, साबुन तक नहीं हे, अउ मंजन तक नहीं हे। उही रानी दुखाई मन गिस हे तरिया, उकरे मन से व्यवस्था कर लूं, अउ कोई मोर लड़ही नहीं। मेछा वाले डौकी हंव रे, चलती हूँ तो दिखती भी हूँ। पानी ह ज्यादा ठंडा हे का बहिनी? यहाँ भी देख तो छू तो। हव दीदी, बने ठंडा हे वो। नहाबे नहीं वो? अब्बड़ ज्यादा ठंडा हे। तो चल, अब नहाए पड़बेच करही, आ गे हस तो। तो पहले अइसे कर लेथन ना बहिनी, कपड़ा मन ला धो लेथन, कहत रहेंव। हाँ, ले ले, चल। है नहीं? ले, हाँ, ठंडा तो लागत हे बहुत। ठंडा लागत ना? ले, कपड़ा धो लेथन पहले। हाँ, हाँ। हाँ, कैसे कर? हाँ, ये लाम, लाम। मैं तो भुला गए हो, नहीं मालूम। आई तो ले ले तो बहिनी, ये कर ले ले। दे ना, दे ना। अरे, साबुन अउ गुड़ाखू ना। आई तो मोर साबुन अउ गुड़ाखू ला कैसे ले लिया आज? अरे नाती, कैसे उल्टा सीधा गोठियाथस रे? हैं? मैं दुकान ले लेके आए हंव का? ते कैसे गुड़ाखू ला धर लिस मोर? आई, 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 सियान सामरथ, डोकरी ढाकरी ऊपर बत्ती लगाथस रे, तोर चूरी उतरे। आई। देख तो उल्टा सीधा मत बोल। आई, ये साबुन ला, एला लाइफबॉय अभी लाओ, खोले तक नहीं हो रे नकटी। अब ये मंजन ला तक अभी घस, अभी मैं लेके आए हंव अभी। आई, मैं लेके आए हंव रे। मैं लेके आए हंव। देख रे, मैं कुछ देख, मोर दिमाग मत खराब कर। आई, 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 आई। ए, डोकरी दाई। मैं लेके आए हंव दीदी, एला आई, आई, चुरा के घसे लगी। आई, ते लेके ला हस, ते में तोर नाम लिखा होही। डोकरी तो मैं ढकेले दे, मरे जाबे दे माँ। देख रे किसमी, मोर सन नहीं दे आनी बानी, मुंह मत लगाई करे का। ले ना भाई, सियान आदमी हो, मत चिल्ला। ऐसे चल हट रे। ले, ले। चल हट। ले, आई, आई, चल हट रे। करके वो नहीं मानथे ता। आई, आई, ले, आई। ले दाई, सियान आदमी आस, ले, ले। ले, ले, ले होबे तो कुछ बात नहीं, झगड़ा आई, हम जिंदगी भर चोरी करे हन, ते आज नहीं करबो या, बड़ा हमला कहत हे। आई, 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 चुप हो जाओ या, एक कनिया तो मन खुल नहीं दे चोट्टी यार। दे। आई, चुप भाग रे। दे। आई। ले ना बहिनी, मांग ले, प्यार से मांग ले, वो नहीं दों कहत हे जानथन तो। आई, ले हन दाई, हम भी साथ हाँ, हाँ, ते ले, जानथन, जानथन तो चाल अच्छा से जानथन, हम कतका ते लेथस ते ला। ले, दे दे बे, आज भर एक कन दे दे, काय बा हंसता। नहीं दे, नहीं दे। आई ले ना, आज ते दे दे ना वो, काली जुआरी आही तो ते मांग ले दे प्यार से। ले दे, दे, बात ले, दे, तो तही ला हत ना। अरे, किसमिन, बड़ा एकर भाई झारो खती रहता। आय? सियान आदमी अस करके बने गोठियात हे तो किसमिन से ते तरिया नदिया म नहा, ते सोत पाए नहा धो, कपड़ा लत्ता ल धो, ते काबर हाथ ला देखाथस रे? आई त बने तो प्यार से कहत हों, दे दे डोकरी दाई, आज बिचारी अब भुला गिस होही ले, बात तोरेच के ला मानत हन हमन। त एक कन दे देबे, कइसे सिरा दे दाई, ते दे दे ओला। ते सोच पाए ना, कोई तू ना कोई ले कोई धार पार हो नहीं मसक के। अच्छा, तोला ये बोझ के मार डारबो हमन। कहाँ लागे रे? मूछा वाले डौकी। कहाँ लागे? सा जाना थे ते मूछा वाले डौकी। हाँ। त आज भक भक ले सफेद सफेद लौका हंस देला। एकदम बने जाम आई, एकरे कारण तो। यार बहिनी, एक कर ले, ले आ, एक ऐसा का बहस ले, दे दे, ले, हम तहिच लास ले, तहिच लास ले, प्यार से दे दे, ले, ले। चल भाग रे, भाग, भाग। दे दे, डौकी तो बोल दो, बोल माँ। आई। ले बहिनी, एक कने ले। ले, ले, ढाल, ढाल ले रे, ढाल ले रे, नकटी खेलवाड़ी। तहर नकटी आ, तहर किस भी ले, हो गे, ले ना, ले। ओकर से का लगथस? ये देखो, कोई छूटा नहीं, ये करो नहीं, मैं डाल लेता हूँ बहिनी, छूटो नहीं। आई, वो निरमा ले हस का या? नहीं दीदी। इज्जत तो मैं निरमा रखे रहूं बहिनी, अभी आ। वो चोट्टी लिए हुआ देखते। आई हद न हुई नानी, पानी ठंडा खिया। ते हमो निरमा ले हस का डोकरी? देख रे, एक घाव वो डहन वो, देखत हस मैं दे देव रे, 10-20 रुपया के सामान नहीं है, समझ गए? ते अंते तंते, आई, ये निरमा ला दे दे, टोटा था मैं अभी दुकान ले लात हूँ रे, बन जा। ए देखे, ए दे अभी मैं दुकान ले लेके ला हूँ, ए दे मैं फाड़े हूँ, ते दे चिन्हा हवे देख, ए दे। अब अभी ए दे कर रखे हूँ, एक ठन कपड़े काचे में मुंह काटे का करे हूँ, तो ते मोर निरमा चुरा लेस रे दुखाई। तो मोर चोटी धरस रे। हाँ, वो तो कहा से रे, दुनिया जान गे तो चोटी पाना में। वाह रे, वाह रे भैंसी, चोटी धर। अरे, ओकर गुड़ाखू साबुन ला चोरा ले, सरासर झूठ बोल दे, हमन दोनों संघरा लेवइया। चोटी धरा था। हाँ, चोटी तो, तोर आदत ला नहीं बता ससुरे बंचा। का मोर आदत ला जानथस रे, का जानथस? तेकरे कारण तो नहीं, चक्कर भाटा जाथस, बरमान सर रे, नकटी, नहीं जानी रे। तो तोर का पिराथे रे? हाँ, हाँ। धरथे दाई। अरे बंचा, हम धरथन रे, त तोर का पिरा गे रे, तेला बता रे। देखे ना, देखे, इमली पेड़ कर रुख था, रेलवे पटरी म का करथा तेला छिनार। हमू तो देखे रे, का देखे ओ ललित कथे मंदहा ते कसन चिपक के रे, पिया में देखथन रे। ते का बता तू बंचा ला। नहीं सक सकी वो डोकरी, हमन नहीं सक सकी। आई नहीं सक सकी। नहीं सक सकी। सकी। नहीं सकी हम। सकी, हाँ। तोर आदत ला तोरो नहीं जानत हवे। आई। देख डोकरी, मोर दिमाग मत खराब कर। अउ घर के महटी में वो बुधारू सन कैसे सांठ-गांठ चलत रहिस रे? अब कैसे लगिस रे? आई? मोर बिहाव हाव नहीं होय, अच्छा लगे। नहीं, नहीं, चल ना गाँव में चल, गाँव में चल। पाँव परत हूँ। पाँव परत। मैं ओला समझा, ले मैं समझाथों ले। ऐसे मत समझे करो रे। जानत हो, जानत हो। दिखती हूँ मूछा वाले डौकी, तो डर हम बिकती भी हो रे। छिनार हो। अरे, कभी नहीं दिखत तेला। हाँ, हाँ। ले, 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 ले। चल, भाग रे। कहीं के, ले, ले। चोरी कहीं के। चोरा चोरा तोर दिन जात जाते भगवान देखाही रे, ऊपर वाले देखाही। हमला का देखाही रे? हमला का देखाही? देखाही रे, भगवान ह तोला देखबे, तो तो चोट्टी किसम के तार हरस रे। चुप रे, निर्बंसी। ले दीदी, भाई के चुप। आग मर जाही जगह। चल भाग। चल यार। ले रुक ना दीदी, रुक ना, रुक ना। आ। ए दाई, झन कहिबे कोई का, हैं? हाँ? मोला नहीं कहूँ, कुछ झन कहिबे, हैं? नहीं, मैं कहूँ, मत कहिबे। आत्मा काल बाहर डरे रे। हाँ, जानत हव, हाँ। देख से होन लड़ाई जिले त झन कहिबे, हैं? हाँ? मत कहिबे। तोर बारे में नहीं कहूँ, नहीं कहूँ रे। हाँ, हाँ। लेकिन वो छिनार, हाँ, हाँ, हाँ। भैंसी डौका मुँहा, हाँ। चर्रेटी ही मुँह के, हाँ? हाँ, जानत हव, जानत हव। ले, ले जा। नहीं कहूँ, ले, नहीं कहूँ बहिनी, नहीं कहूँ, ले जा। नहीं कहूँ। चल वो दाई, फोकट के सब्जी मिल गे, फोकट के मंजन मिल गे, फोकट के साबुन मिल गे। चल दाई, घर में जाहूँ, कपड़ा लत्ता ल सुखाहूँ, बने गोहों गोहों ले डपट के खाहूँ दाई।